ठीके कहाला नजदीक बियाह शादी करे के चाहिए। अब से नजदीक बियाह भई रही तो कनिया न गई रही त अभी तक से कनिया ना आइल। आदमी कुताइल बा न पूरे उड़े तो बनिए गई। कहाँ भी छोटकी मछली अजी दीदी ये जब बैठ के करत का बनी जी। अरे पागल का पूड़िया पकावत नहीं और क्या करता नहीं माने पूड़ी पकावत अब नहीं ये मल ताकत न सब। हां जनते खत्म खाद बदाइल बना सब सुनी न आ जल्दी जल्दी जन करे के कॉलिंग देखि हमरा रात भर का सुतल नहीं खी न हमारा अखिया माथा में दाना फाटा त न जी। उ तो बतिया सही कहत रो लेकिन का मम्मी जी का गइल आन के मजा करी हमनी के दुख है जब भोगत नहीं सही तू हो आवे के रहू न बचिया त सही हम कूदत रही यार फड़ात रही ठीक न। अभी तो तू बार तो तनी मनी हमरा के हेल्प मिलता लेकिन जब तू ना रहू न त हमरे के इतना कूदे के फाने के पड़ मम्मी जी कहां चल गई एगो देवरानी जी आज एकरा बाद छोटका के बेरी हमनी के बुझइबे ना एकदम हंसते खेलते एकदम हमनी के मिटा देवल जी। आ उ कहां बड़ी मम्मी जी कहां जानी मम्मी जी कहां चल अबूची उ खाली नेगावे लेबे खातिर जियन का कहत नहीं कि वो तो अपने में नहीं खाई लेकिन पूरी बांट दो कि जींस पहनी की टॉप पहनी या कि सलवार पहनी की हम कहने के छिनर साड़ी पहन लो। हम एक दिन पहले ही कहनी कि पूरी बटवा दी। आजकल के नियम चेंज हो गइल बा। एक दिन पहले बटा जाता तो दुल्हन आवतिया तो टेंशन नहीं करत। आ सुना वाला तरीका गोइल अब नया डिजाइन के पहिरा उठा दिया आई तो ओकरे के गोदी में दिया लड़किया के अपन जी। हां चल लड़की डाल जी लड़का डाला लेकिन लागत है दुल्हन आ गई जी। चल चल जी दीदी चल चलो जा हो ले अब रे बुचिया ले कि अपई टोली में फाल डालो गोंगने करी ना उठावले रही ना हम ना लबर लबर करती ना तो देखती अब लबर लबर कोई भूला जे खोली जी मम्मी जी। अरे लइकावा अरे अच्छा में सिनोरावाले ले हमारी खाड़ हो खोला बचवा पलक के बड़िया मंगिया बहारी खोला बहुआ पड़की के बड़िया मैया में खोलिया माँ पलकी के बड़िया हो मोरा गोदिया उठंगल बाड़ी सासू जी के धियावा हो मोर गोदिया उठंगल बाड़ी सोने के सिनोरवा एकलिए सिनोरा हो खोला बचवा पलकी के बड़िया मंगिया मंगिया बहरी हो खोला बचवा पलकी के बड़िया मंगिया बह के सिनोरवा ले हम बाड़ी खाड़ हो खोला बचवा पलकी के बड़िया मंगिया बहरी हो खोला बचवा पलकी के बड़िया मंगिया बह जौने से डवा गइला दुल्हा तोने से डवा गइला हो काहे के फाला ना पोछिनरो बेटी जाना मवली हो काहे के खोबला लबो छिनरो बेटी जाना मवली रखे से मोछिनरो का तो शर्म माई मवली छिनरो पर बेटी जासा तो खेलता मोरा बाबू गइले मानबे अरे चलो अब तू खेलता मोरा बाबू गइले मानबे दिला काहे आइले चीता बे दिला काहे आइले सासू छिनरिया जे जगह कैली मानबे ओही से आइले चीता बे चीता बे हम में जाए थोड़ा ना मेरे पता ये बता के हमने के कहता हां जी हमनी का नहीं खिंजा का अच्छा में सही ना लइका के नहीं जी अबे मंगे बाहर ले अच्छा पहले मंगे भरी अरे हम लल्ली रे देख चाची आई बड़ी बाबू पलकी के बड़िया मंगिया बहरी हो
गोदिया वो ठंगल बाड़ी सासू जी के धिया बबुआ के दें जी दीदी बबुआ के दें गोदिया में लोटा लेके खा पूछे बबुआ के डालें गोदिया में आचार्य में डाले ना डाली जी मम्मी रहुआ डाली जी ई त लागल कि उहे त देखत नहीं कि लेके हम खा बनी कि हमनी का जी लाओ डाल का हो गइल केहू डाल दी गोदी में ला भरा का डालिया ऐसे खूब सुगर लइका दी है ठीक न का खेलाव तरू का खेलाव तड़ू बोला लइका का लइका हेनिया ताकत नी का खेलाव तड़ू लइका सात बार बोलो का खेलाव तड़ू लइका का खेलाव तड़ू लइका का खेलाव तड़ू अब बबुआ को कोरा में डालो बेटा चलो गोदी में अब तू का खेलाव तड़ा हो ई तो बाबू बाबू माने का खेलाव तड़ा बेटा अच्छे अब तो एकदम माजी काज अच्छा दीदी ही तो अब रोवे धोवे का लगल हो चुप रह ए मम्मी जी उठाई जी अरे हम लल्ला रे पागल घर तब रोना चाची तो हटा रे अरे जोर दबान गाओ गमछिया है तू काहेला घूर पे कहन बाहू बेटी जनम वाली हो लिया चला कन्या उतर कहन बाहू बेटी आग में उतर कबूतर बेटी जनम वाला छी मनो कनिया अरे पागल हुए जे हमनी के बानी जनो के मन रोती है रे चुप रह मुस्कुरा एकर में डॉक्टर का बानी जी राउर बहिने जाई त ना रोई का ऐसे कहतनी बबुआ के आगे उतर खुशी खुशी आवल जाला ना घरे उतार चला दुल्हन तू काहे चोना कइलू उतार चला दुल्हन करे ई घास करलू काहे न चढ़ के आइलू आजू दवा चोरा देलन मजा काजी मोटावा चोरा ले लइसन त हम छोड़ के चल देले हई आई रे बाप ठीक कइली ये दादा ला ना जाना नहीं हम मांगत नहीं 2000 दे देल रहा तो माता एमे उतार चला दुल्हन बड़ा चोना कइलू उतार चला ना के चलाए कनिया ना के चला जैसे बसवन मेला वैसे न के चला बोले दा हौदाई लगी डाली जी कैसे नहीं है ससु माई कैसे अरे लइके वाले ले तले लेके खड़ा हो रहले त तनी लपकेला जा खड़ा हो तो गड़िया लपका चल जी गाड़ी खड़ा हो जा और खड़ा हो जा तब ना आई फटैया अब दूर से कसो चल जा जी समझ जा मुझे और पागल का लगा तो हो जा खड़ा हो जा लगा तो दीदी का जल्दी जल्दी चला जा हो चलो जा कुड़िया दया टू में जल्दी सबके गोड़ अब लाग पूरी रखला ना हो हां जी दीदी रखले मैंने कोबर वाला घरवा में रखला ना 5 गो अरे रखले मैंने माला पैसा वाला कुल बबुआ देखो ना कि चप्पल पहन के बेटा भाई है ना छोटनी साली पैसा के कुछ कहे लायक ना कैसे चुप रही अब आओ का बिया है यादगार रही कि हम चप्पल पहन के आइल हनी कुल औरती उतारे घर ले ले आइसन आ जूता चोराई हम का दे माला पहनल रहनी जाओ दे देले हई भैया खबर में डेग हो डाले ना दे भैया खबर में डेग हो जब ले ना दे भैया हमरा के लेग हो जाए दा दे भैया हमरा के लेग हो तोरा से नहीं कि हमरा के भैया के देले भाई अरे दे भैया नहीं जानो बड़ा भैया नहीं जानो छोटा भैया एगो भैया दे दाना डाला के सिकड़िया तो हां मेरा रुला देखा कि सिकड़ी देना दे अब किया हो भैया दे दाना गालवा के सिकड़िया दुआरिया अब मेरा रुला तब छोड़ दे जब देवे कौन ए बाजा घरे में न ले ए बाबू दे दे 200 किलो आज कीन दे हम नहीं खिंदे